कन्हेर बापा मु जाइथिली पर मंडिया घोरी कन्हेर बापा मु जाइथिली पर मंडिया घोरी कन्हेर बापा तमे दांडरे की पाई पकाओ हुरी कन्हेर बापा गाई चाड़ी देली डिया मालकू कन्हेरी मालो गाई चाड़ी देली डिया मालकू कन्हेरी मालो तू घोटना आनिबू नाल तड़कू कन्हेरी मालो कन्हेर बापा मोर अंटा दम दम छाती परस कन्हेर बापा मोर अंटा दम दम छाती परस कन्हेर बापा तमे जानी जमु कहिबी किसा कन्हेर बापा हाँ आलो अंटा पातिया को घागुड़ी मालो कन्हेरी मालो अंटा पातिया को घागुड़ी मालो कन्हेरी मालो मोरो गाईर पछरे जांबुड़ी मेल कन्हेरी मालो एटी बिलारे फुटिला दिन छतु कन्हेर बापा एटी बिलारे फुटिला दिन छतु कन्हेर बापा एबे तम ऊपर कुकुर मुतु कन्हेर बापा आलो हानिली बाउंस छेदिली कणी कन्हेरी मालो हानिली बाउंस छेदिली कणी कन्हेरी मालो तोरो देह सारा खाली चमऊ कुणी कन्हेरी मालो मुहानिली बाउंस छाटिली काटी कन्हेर बापा मुहानिली बाउंस छाटिली काटी कन्हेर बापा तम देह सारा खाली आंबिली पिटी कन्हेर बापा क्या कहलु कहलु हां तम देह सारा खाली आंबिली पिटी कहलु मो देह आंबिली पिटी अछि कि भलो जता तू कि जानलु हां मो देह रे चमकुणी तमे कि जानल गाड़ी देखि तमर रागी पिला नाही जी रागी पिला नाही के ए कन्हेर बापा मु खटी बार हेला 12 बरस कन्हेर बापा मु खटी बार हेला 12 बरस कन्हेर बापा मोर लुगा पटा नाही करिबी किसा कन्हेर बापा कन्हेरी मा हां आलो जाइथिली मु काटू हाट कन्हेरी मालो जाइथिली मु काटू हाट कन्हेरी मालो तो पाई आनी बिसिली की पाट कन्हेरी मालो कन्हेर बापा खटी बार हेला 12 बरस कन्हेर बापा मु खटी बार हेला 12 बरस कन्हेर बापा मोर पेट पड़ू नाही करिबी किसा कन्हेर बापा हानोबा मोर सरा गला को नहीं
କଣ ହେଲା ବାପ ହଇ ହେ ହଁ ତମେ ଭାରି ଅଡୁଆରେ ପକେଇ ଦେଲ କେମିତି ମୁଁ ଧରା ପଡୁଛି ମତେ ଆଣ୍ଠୁଳା କରିଦବ ନା ନାଉଛି ତମେ ଆଜ୍ଞା କେମିତି ହେ ଆଉ ଏବେ 3 ନମ୍ବର ଏଇଟା ଆଣିଲି ଯେ ମତେ ଶୁଣି ଆଜ୍ଞା ପେଟ ଫଳୁନି ବୋଲି କହୁଛି ଆଜ୍ଞା ଆଉ ଖରାବେଳେ କଣ 5 ନମ୍ବର ଲଗେଇଛ ବୋଲି କହୁଥିଲା ସେ ପିଲା ସେଇଟା ଅଲଗା ମାଇକି ନାହିଁ ଆଗ ନୂଆ ଷ୍ଟାଇଲ ମାଇକି ନା ଉଡାଗ ଆଚ୍ଛା ତମେ କେତେ ହଏ ନମ୍ବର ସାନା ବାପା ହଁ। ଦିନ ଯାକ 5ଟା କଛି ମତେ ମିଶେଇ 6ଟା ହେଲା ଆଉ ଦେଖିଲ ଦେଖିଲ ହଇ ହେ ତମେ 2-4 ବର୍ଷ ମହାପୁରୁଷ ଆସିଲା ସୁଦ୍ଧା ବଡ ଗୋଟେ ମାର୍କେଟ କମ୍ପ୍ଲେକ୍ସ ହେଇଯିବ ପରା ନାଇଁ ସେଥିପାଇଁ ପିଲା ବି ହଉନି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଦେଖିଲ ଆଲୋ ଏ ଗାଁ ଗାଁ ବୁଲି ଆଣିଲି ଓଷ ପନେଇରି ମାଲ ଗାଁ ଗାଁ ବୁଲି ଆଣିଲି ଓଷ ପନେଇରି ମାଲ ବାପା ମୋର ପିଲାକୁ ହେଇଛି 4ଟି ମାସ କହ୍ନେଇର ବାପା ମୋର ପିଲାକୁ ହେଇଛି 4ଟି ମାସ କହ୍ନେଇର ବାପା ତମେ ଦିନେ ଛାଡ଼ି ଦିନେ ଘରକୁ ଆସ କହ୍ନେଇର ବାପା ଏ କଲେଇଲ ମା ଆଲୋ ବୈଶାଖ ଜାଞ୍ଜି ପ୍ରବଳ ଜାଞ୍ଜି କଲେଇରି ମାଲ ଏ ବୈଶାଖ ପ୍ରବଳ ଜାଞ୍ଜି କଲେଇରି ମାଲ ପୋତଳା ସାଙ୍ଗରେ ଟମାଟୋ କାଞ୍ଜି କଲେଇରି ମାଲ ବାପା ମୁଁ କାଲି କରିଥିଲି ଟମାଟୋ ଚାରୁ କହ୍ନେଇର ବାପା ମୁଁ କାଲି କରିଥିଲି ଟମାଟୋ ଚାରୁ କହ୍ନେଇର ବାପା ମୁଁ ଭାତ ରାନ୍ଧୁ ରାନ୍ଧୁ ହୋଇ ମାରୁ କହ୍ନେଇର ବାପା अरे बाप ए मां कोला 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 ए सोला को कोना टेकीरी बाड़े अरे बाप महागुड़ पिला एबे खाइबी होतलो कोन टिमिरी होरा चालिया हला भलिया होछ होय हे हां से कोन कहिला टमाटो चारू खाइ मारू होइजी के ए साना पा मुसिना मारू हेली से नानी जाक जो बई जेती तांके कियण सिंधेले हां तांके रांधी देला तो मु घिना आनली अरे बाप ओ पिलाटा केड़े चालाई देखिछ हां हां तांके रांधिया होबनी बोली री हमरे मां मन हाथ रांधी री कंसा भितरे रखी री कुंडी भितरे रखी री और मझे चिमुड़ा अछि किछि बार नै तम घर कथा खाइ दियो सानो बा हां ये तो मारू होइजी के रांधले घुटना धरी पळेला छुआ नै ए साना पा केते डिस्टेंस अछि देखु न हां हां अरे चिमिलाडा अछि और गांव चा अछि गांव चढ़ेला अछि हां हां और भीतरे टाटिए कंसा अछि हे हां गाउला काट दउनु नाही हे तम घर कथा तम रागी लगे खाइबो ए सानो बा तम घर जति कोन हेइ छुआ छुती आम घर आड़ काण छ आमे कोन गाय जगु छुगिए ना तम हार में रे बोतले हां तम घर कथा तम संभाल खाइबो मते किंपा कल लोड़ा हे मते किंपा कल लोड़ा बुढ़ा बुढ़ा हे मते किंपा कल लोड़ा कना नहीं एड़े चंदरा की पाई हेड़े चंदरा की पाई मुंड कुता मिलू नहीं हे मुंड कुता मिलू नहीं की जड़ा हे मते किंपा कल लोड़ा अरे बाप मागुर बिला ओ घरे लुगापटा किछि नाही तेल हल्दी नाही मुंडू को तेल की जड़ा टिके रखुन तम किन से घटना आनिबो हे होय हे हां ओ हम घरे तेल नाही किए अछि गोटे एकराडी भूमि चना करछि चना जे एकरा राशि करछि हां ओलेसी बोले कि जो सूर्यमुखी तेल नाही सत्य कथा कहउछ इंदी
ତାର ଯେ ହଳ କରିଛି ହଏ ସାନା ବା ଘରେ ଟଙ୍କାର ତେଲ ହେଲେ ଖୋଜିଲେ ହେଲେ ମିଳିବନି। अरे बाप ଓ कौन घरे खाली डब्बा नेट कर ना तेल डब्बा नेट ତେଲଟା ଭାଇ ऐसे कंची घरटा से देखिनी किए ଯୋଉ କଞ୍ଚରା ଯାଇଥିଲି ଗୋଟେ ହଜାଇ ଦେଲୁ କି ଆ ମା ପୁତ ଖାଇଦେଲେ ତ ରଖି ତୁ ରଖିଦେଲୁ नहीं हे बासना तेल रखिनी के बासना तेल ହଁ ବାସ୍ନା ତେଲ ଆଣିଲି ଯୋଉ କାଶ୍ମୀରୀ ତେଲ କିଲୋ ଓ କାଶ୍ମୀର ତେଲ ଏ ବା ଯୋଉ କାଶ୍ମୀରୀ ତେଲ ଯୋଉ ବାସ୍ନା ହଉଛି ବାଜିଲା ଅମଲା କି ତେଲ ସାନ ବା ବାଜାଜ ଅମଲା ବାଜାଜ ଅମଲା ବାଜା ଦମଲା एले गोटे घिनी आनी भया ହଁ ଏଇଲୋ ତୋ ପାଇଁ ଗୋଟେ ବାଜା ଦମଲା କିଣି ଆଣିବି ଆ ହଁ भात हांडी बसी थिला चुली କି ଜାଳ ନଥିଲା ହେ ଚୁଲି କି ଜାଳ ନଥିଲା କାଳଞ୍ଜି ଘରୁ ଆଣିଲି ମୁଁ କାଳଞ୍ଜି ଘରୁ ଆଣିଲି ଘଷି ଦି ଫେଡ଼ା ହେ ମତେ